संगी संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोर तबीयत बिक्कट खराब हो गे रिहिस हे, एकदम ज़्यादा बुखार, एकदम ज़्यादा खांसी, सर्दी बिक्कट ज़्यादा रहिस हे, नाक बोहात रहे संगवारी हो, एकदम पानी के तरह। तेकर सेती संगवारी हो, मैं ह वीडियो अपलोड नहीं कर पात रहें। कब ले? 19 दिसंबर 2025 ले वीडियो अपलोड करना बंद कर दे रहें, लेकिन आज मोर तबीयत थोड़ा बहुत बने लागिस हे, तेकर सेती आज ले वीडियो अपलोड करना शुरू करत हं। तो संगवारी हो, छोड़ के मत जाहू, चैनल में बने रहिहू, तभी मोला अच्छा लगही और आप मन ला भी। तो संगवारी हो, आज के वीडियो में हमन बात करबो काकर, सीजी मंडी उप निरीक्षक के संभावित सिलेबस, जेकर पेपर 26/4/2026 के होही। कब होही? 26/4/2026 के। त वीडियो ला आखिरी तक देखो, काबर पूरा सिलेबस बताहूँ मैं ह वीडियो में, काय काय प्रश्न पूछे जा सकथे और काय काय पढ़ना ज़्यादा जरूरी है, सब ला बताहूँ। एक ठन अउ बात है, एक ठन अउ का बात है कि संगवारी हो, हमर चैनल में सीजी मंडी उप निरीक्षक के जतना सिलेबस है, पूरा कवर करे जाही, सब्बे प्रश्न पढ़ाए जाही एमा, है ना। त चैनल में बने रहिहा, चैनल में पहली बार आए तो सब्सक्राइब कर ला, है ना भाई, ताकि पूरा पूरा जो सिलेबस है कवर हो सके आप मन के। त एकर संबंधित में वीडियो जो है पहले भी अपलोड कर चुके हैं छत्तीसगढ़ी म, काकर काकर, गणित के कर चुके हैं, इंग्लिश के, कंप्यूटर के, हिंदी के, ठीक है। अब एला हमन आगे बढ़ाबो और पूरा सिलेबस ला, सीजी मंडी उप निरीक्षक के सिलेबस ला पूरा हमन खत्म करबो 26/4/2026 के पहले, है ना। त चैनल ला सब्सक्राइब कर लो, है ना भाई। चला, एती ओती बात नहीं करन, सीधा आज सिलेबस के बारे में बात करथन। बाकी जो पढ़ाई लिखाई तो कल भी होत रही, ठीक है। तो चला, सिलेबस ला जान लेथन। तो सिलेबस का है, पहला हमन सिलेबस में पढ़थन सामान्य ज्ञान। काय? सामान्य ज्ञान। सामान्य ज्ञान संगवारी हो, सब्बेच परीक्षा में पूछे जाथे, सिर्फ एकरेच बात नहीं है उप निरीक्षक के, है ना। एला किथे जनरल नॉलेज। छत्तीसगढ़ के इतिहास पूछे जाही एमा, संस्कृति अउ परंपरा बिल्कुल पूछे जाही। छत्तीसगढ़ राज्य के जिला, नदी, पर्व, त्योहार, भारत के इतिहास, भूगोल अउ संविधान ला तको पूछे जाही। संगवारी हो, करंट अफेयर ला पढ़े मत भुलाहा, काबर लगभग सबेच पेपर म करंट अफेयर पूछे जाथे, लगभग सब पेपर म पूछे जाथे, चाहे छत्तीसगढ़ के हो, चाहे सेंट्रल गवर्नमेंट के हो। तेमा काय पूछे जाही? छत्तीसगढ़ अउ भारत के ताज़ा खबर, नया नया जो घटना घटे हे अभी अभी के, ओला पूछे जाही। सरकारी योजना, पुरस्कार, खेल, ये सब ला पूछे जाही करंट अफेयर म। त करंट अफेयर लगभग पूरा कवर कर ला, करंट अफेयर बिल्कुल पूछे जाही। अउ काय पूछे जाही? भाग 2 म हमन पढ़बो गणित, जेला कहिथे मैथमेटिक्स, है ना। त मैथमेटिक्स संगवारी हो, काबर ज़्यादा जरूरत है? काबर लगभग सब पेपर म, चाहे छत्तीसगढ़ के हो, चाहे बाहर के पेपर हो, है ना भाई, सेंट्रल गवर्नमेंट के हो, 30 नंबर के प्रश्न पूछे जाथे, ठीक है। लगभग 30 नंबर के नहीं कहा, सबेच म 30 नंबर के पूछे जाथे, लेकिन ये बात तो जरूरी है संगवारी हो, सही है कि गणित के सबसे ज़्यादा प्रश्न पूछे जाथे, चाहे कोई भी पेपर रहे, चाहे छत्तीसगढ़ के रहे, चाहे केंद्र सरकार के रहे, गणित के सबसे ज़्यादा प्रश्न पूछे जाथे। तेकर सेती गणित के अच्छा से तैयारी कर लहा। अगर गणित के तैयारी अच्छा है संगवारी हो, तो दबा के नंबर मिलही और पास होए के चांस, सिलेक्शन होए के चांस ज़्यादा रही। तो सिलेक्शन पढ़ना है तो अभी से लग जाओ आप मन ह तैयारी में। अब ये मत सोचा कि भैया कि एक महीना पेपर बचे हे, अब आज तैयारी करो, सिलेक्शन हो जाए, तो उसना मत सोचा, है ना। अगर तैयारी करना है तो आज से लग जाओ, अगर पहले से तैयारी करत हा तो बहुत अच्छा है, वो सिलेक्शन होए के चांस ज़्यादा है। तो चला, गणित के सिलेबस पढ़ लेथन हम पूरा। प्रतिशत पूछे जाही, लाभ हानि पूछे जाही, ठीक है। साधारण ब्याज भुलाहू मत, लगभग सब पेपर में पूछे जाथे। औसत बिल्कुल पूछे जाही। समय अउ काम, एला तो पूछे जाथे, तीन चार ठो प्रश्न एकरेच रही। अनुपात समानुपात, एला मत भुलाहा संगवारी हो, एकदम सरल प्रश्न है और एकदम सरल सरल आथे एकर। क्षेत्रफल अउ परिमाप ला अच्छा से देख लहा, है ना भाई, भुलाहा मत। अब भाग 3 में हमन पढ़थन मंडी व्यवस्था एवं कानून। संगवारी हो, ये जतना सिलेबस है ना, बिकट एनालिसिस करके लाए हैं, एती ओती खोज के, है ना भाई। इसने नहीं मैं प्रिंट कर, इसने वीडियो नहीं बनाता मैं, हाँ, पूरा एती ओती एनालिसिस करे हैं। पिछले जो प्रीवियस क्वेश्चन पेपर है, पहली का अउ पेपर हो चुके हैं मंडी उप निरीक्षक के, वो सब ला देख के, है ना भाई, एक अंदाजा लगाए हैं कि इस तरह से सिलेबस आ सकथे। तो आप मन पूरा देख लेवा, है ना, वीडियो ह बहुत फायदेमंद है, आखिरी तक देखू। तो चला, मंडी व्यवस्था एवं कानून पूछे जाही भाग 3 में, जेमा पूछे जाही कृषि उपज मंडी, ओकर परिभाषा और उद्देश्य, मंडी समिति के संरचना पूछे जाही, मंडी सचिव, निरीक्षक, उप निरीक्षक के भूमिका जो होथे मंडी में, ओला पूछे जाही, छत्तीसगढ़ कृषि उत्पादन मंडी परिषद के काय काय कार्य है, तेला पूछे जाही, मंडी अधिनियम, जेला किथे शॉर्ट फॉर्म में एपीएमसी एक्ट, सामान्य जानकारी एकर बारे में पूछे जाही, लाइसेंस प्रणाली अउ व्यापारी आड़ती तौलिया, ये सब ला पूछे जाही, है ना। अउ एमा दूसरा काय पूछे जाही, कृषि उपज एवं व्यापार तको पूछे जाही। प्रमुख कृषि फैसले, अनाज, दलहन, तिलहन, फल, सब्जी, नकदी फसल, फसल ग्रेडिंग व गुणवत्ता, भंडारण जेमा गोदाम और वेयर हाउस, तौल प्रणाली म बाट कांटा, इलेक्ट्रॉनिक कांटा, ये सब ला पूछे जाही। एमा लेखा एवं शुल्क तको पूछे जाही, जेमा काय काय पूछे जाही, मंडी शुल्क, मार्केट फी बोलत हे जेला इंग्लिश म, सेस टैक्स सामान्य जानकारी पूछे जाही और रसीद चालान रजिस्टर पूछे जाही, दैनिक आय व्यय के विवरण पूछे जाही, नीलामी प्रक्रिया पूछे जाही। अब एमा चौथा काय पूछे जाही, निरीक्षण एवं प्रवर्तन पूछे जाही। ठीक है, मंडी निरीक्षण के प्रक्रिया पूछे जाही, अवैध व्यापार के पहचान कैसे करना है। अब भाई उप निरीक्षक बनत है, है ना, तो अतना पता होना चाहिए कि अवैध व्यापार के पहचान कैसे करना है, वो पता होना चाहिए, है ना। तो एला पूछे जाही। बिना लाइसेंस व्यापार म कार्रवाई काय काय होथे, ओला पूछे जाही। स्टॉक, तौल और रेट के जांच ला पूछे जाही। शिकायत और निवारण तको आना चाहिए, तो वो पूछे जाही। अब आगे अउ मजेदार अउ ज़्यादा नंबर के पूछने वाला भाग 4, तर्क शक्ति, जेला कहिथे रीजनिंग। एमा दिमाग लगाए लागथे, है ना भाई, बिकट दिमाग लगाए लागथे, लेकिन एकदम आसानी से बन जाथे। अउ लगभग गणित में जितना नंबर के पूछे जाही, उतने नंबर के तर्क शक्ति रीजनिंग के तको पूछे जाही। तो एला छोड़हा मत, एला बिना बनाए आहा मत भाई, बिना बनाए आना मतलब सिलेक्शन से बाहर होना। तो एमा काय काय पूछे जाही, श्रृंखला पूछे जाही, समानता अंतर पूछे जाही, दिशा ज्ञान, कोडिंग डिकोडिंग, रक्त संबंध, ये सब ला पूछे जाही। ठीक है, तो ये तीन चार ठो मैं बताए हैं, लेकिन बहुत सारा टाइप के पूछे जा सकथे, लेकिन अतना तो पूछे ही जाही 100%, तेकर सेती ये संभावित है, है ना। तो अब अगला भाग में काय पढ़थन हमन ह, अगला भाग में जो पूछे जाही संगवारी हो, सामान्य हिंदी छत्तीसगढ़ी भाषा के ज्ञान। ठीक है, वर्तनी पूछे जाही, शब्द ज्ञान, पर्यायवाची विलोम, वाक्य सुधार, छत्तीसगढ़ी शब्द के समझ। ठीक है, अतना एमा पूछे जाही, तो ये सब ला कवर कर ला भाई, स्क्रीनशॉट ले ला अगर मैं जल्दी जल्दी पढ़ात हँव त। काबर भाई तबीयत ह थोड़ा ठीक नहीं है, तो मोला जल्दी सोना है, तेकर सेती वीडियो थोड़ा जल्दी बनात हँव, आप मन स्क्रीनशॉट ले ला। अतना याद रखा कि ये मतलब इसलिए अपलोड नहीं करत हँव मैं, एती ओती ले एनालिसिस करके लाए हँव खोज ढूंढ के, है ना भाई। अच्छा लगे तो स्क्रीनशॉट ले ला, नहीं तुम्हार काम जाने रे भैया। अब देख लेवा भाग 6 में काय काय पूछे जाही, कंप्यूटर के सिलेबस, कंप्यूटर तो पूछे जाही, काबर भाई मंडी उप निरीक्षक बनत हस तो कंप्यूटर के बारे में नॉलेज होना चाहिए, तेला तो बिल्कुल पूछे जाही। अब एमा काय काय पूछे जाही, कंप्यूटर के परिचय, कंप्यूटर क्या है, कंप्यूटर के प्रकार, super computer, mainframe, mini computer, micro computer, computer के पीढ़ी पूछे जाही, है ना भाई, जेमा कंप्यूटर के भाग भी पूछे जाही, जेमा होथे hardware, input device, keyboard, mouse, scanner, output device, monitor, printer, software, system software, application software, memory पूछे जाही संगवारी हो, जेमा प्राथमिक मेमोरी है ना भाई, रैम और रोम, ठीक है, रैंडम एक्सेस मेमोरी और रीड ओनली मेमोरी, ये मन ला पूछे जाही। द्वितीयक मेमोरी होगे, secondary memory, hard disk, pen drive, CD, DVD, memory इकाइयाँ, bit, byte, KB, MB, GB, TB, ये सब ला पूछे जाही। ऑपरेटिंग सिस्टम तको पूछे जाही, जेमा पूछे जा सकथे ऑपरेटिंग सिस्टम क्या है, प्रमुख ऑपरेटिंग सिस्टम के नाम ला पूछ दिही, विंडोज, लाइनक्स, एंड्रॉयड, है ना, ओएस के कार्य, फंक्शन ऑफ ओएस पूछे जाही, है ना भाई, एमएस ऑफिस पूछे जाही। लगभग मतलब सबेच ला पूछही जरूरी नहीं है, लेकिन अत्ता म के पूछ सकत हे, मोर कहे के मतलब ये है ना भाई। एमएस ऑफिस हो गए, एमएस वर्ड डॉक्यूमेंट बनाना, फॉर्मेटिंग, एमएस एक्सेल, रो और कॉलम, फार्मूला, सम, एवरेज आदि, ठीक है। एमएस पावर पॉइंट, स्लाइड बनाना, प्रेजेंटेशन। छठवां में पूछे जाही इंटरनेट, ईमेल, इंटरनेट काय है, web browser, search engine, email, email भेजना, सीसी, बीसीसी, अटैचमेंट, ये सब ला पूछे जाही। कंप्यूटर नेटवर्क, नेटवर्क काय है, नेटवर्क के प्रकार, LAN, MAN, WAN, WiFi, modem, router, ये सब ला पूछे जा सकथे। साइबर सुरक्षा बिल्कुल पूछे जाही, काबर आज के समय में साइबर सुरक्षा के बारे में जानकारी होना चाहिए, साइबर सिक्योरिटी के बारे में, तो एमा के पूछे के ज़्यादा चांस है। वायरस काय है, एंटीवायरस काय है, हैकिंग, पासवर्ड सुरक्षा, साइबर अपराध, है ना। सामान्य कंप्यूटर शब्दावली भी पूछे जा सकथे, जैसे कि बूटिंग हो गए, software, hardware, CPU, ALU, control unit. तो संगवारी हो, अतना म के प्रश्न बिल्कुल पूछे जाही। तो आप मन ला काय करना है, स्क्रीनशॉट लेना है और जितना सिलेबस बताए हैं ना, एला कवर करना है, पढ़ना है रगड़ के एकदम, त सिलेक्शन होए के चांस ज़्यादा रही। अगर इसने पढ़ा भैया अलवा जलवा, तो सिलेक्शन नहीं होए, पहले ही बतात हन, है ना। अगर सिलेक्शन पाना है तो आज से लग जावा, अगर पहले से तैयारी करत हा तो बहुत बढ़िया है। मोर कहे के मतलब ये है, तो दिखावा के लिए नहीं पढ़ना है भैया, है ना। अपन दाई ददा ले याद करा, ओमन के रोज, है ना, प्रणाम करा, और अपन दाई ददा के लिए पढ़ा कम से कम, काकरो लिए नहीं पढ़ा था, है ना। सिलेक्शन लेना है, ये कसम खा लेवा। त काय करना है, पूरा सिलेबस में है, एमा कवर करवाहां मैं हा। कोशिश करहां कि पूरा सिलेबस कवर हो जाए, है ना, 26/4/2026 के पहले, पेपर के पहले। तो चैनल से जुड़े रहिहा, रोज अपलोड करहां मैं हा गणित, हिंदी, इंग्लिश, कंप्यूटर, यानी सीजी मंडी उप निरीक्षक के संभावित सिलेबस है, पूरा कवर करे के कोशिश करहां मैं हा अपन चैनल में। तो चैनल में पहली बार आए संगवारी हो तो सब्सक्राइब कर लहा, है ना। अउ लाइक करना नहीं करना भैया, आप मन की इच्छा है, काबर पसंद आई तभी तो लाइक करहा, और नहीं पसंद आई थोड़े करहा, है ना भाई। शेयर लाइक तो आप मन की इच्छा है। तो चला आज की वीडियो में अतकेच, आन दिन मिलबो दूसरा वीडियो में, ठीक है। तो धन्यवाद, शुभ रात्रि, गुड नाइट, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।